ए भाई, तोर तेज नचते हो कि हमर तेज नचते हो भाई? हमर तेज चलते हो। ना भाई, हमर तेज नचते हो भाई। देखना भाई, बड्डी मजा आवा भाई। ए भाई, ए भाई, धीरे हो भाई, धीरे हो भाई, धीरे हो भाई। ए भाई, अरे ये यार, चलते हो भाई। एकदम भाई, जाला भाई, एकरा से भाई बिजली हमनी बना सकले भाई, पवन चक्की वाला। हाय। मजाक करते भाई, एकरा से कौन ची बनते भाई। लेकिन भाई गांव में रह के वो अलगे मजा हो ना भाई, देखते गाँव हैं के मजा है यार। देखे अलगे दम ऊपर से कोयल कू कू कर ले, कू कू जाना भाई। कल ना हमारे को दोस्त फोन कर लो भाई। काहेला भाई? वो टीचर हलो भाई, समझ ले, हमारा साथे पढ़ा लो बचपन में, लेकिन टीचर बन गलो। और लेकिन वो हमारा उल्टा उस सर कहा हो, जुगल भाई? सर, जुगल सर बेचारा टेंशन में हले भाई, बहुत ज़्यादा रोते हले, समझ नहीं। हमरा ओकरा देख करके बड़ा दया आयल भाई। सुन ना भाई, पहले ही पंखवा के रख दे। हाँ रख दे, रेस्ट ओकर में। बाद हाँ बात कर, पहले बात कर। हाँ। तोर दोस्त का कर? वो कहलकू ना भाई कि जैसे प्राइवेट टीचर हले वो, अच्छा। तो पढ़ावा ले लैकन के का और किराया लेके रहा हले पटना में। तो कहलकू ना भाई कि जुगल सर देखिए ना, किराया पर है यहाँ पर 6,000 रुपये किराया लगता है घर के। और लॉकडाउन ख़त्म हुआ था उसके बाद 2 महीना पहले हम कोचिंग खोले थे, हम ट्यूशन पढ़ावल थी? कोचिंग खोल लेते वो। अच्छा। ट्यूशन तो घर पे ना पढ़ावल जाए भाई, कोचिंग जा कर पढ़ावल जाए। अपन ढेर सारा पढ़ाओ तू लैकन के, ओकरा कोचिंग कहल जाए। तो कोचिंग पढ़ खोल ले तो ओकरा में पूंजी उंजी लगेले हलै 25,000 रुपया बेचारा, किराया उराया सब मिला कर एडवांस भी दिल के हलै। तो कहल कि ना जुगल सर बहुत दिक्कत हो गया, मन करता है कि सर मर जाए, चाहे घर छोड़ के भाग जाए, लेकिन सर 2 गो बाल बच्चा भी है, कैसे छोड़ के भाग जाए, पत्नी भी है, लोन भी लेकर रखे हैं जुगल सर, लड़के पढ़ावा ही भाई, समझ नहीं। जनरल में भाई पैदा होना भी भाई गुनाह हो, समझ नहीं। बड़ी पढ़े में तेज हले भाई, समझ नहीं, लेकिन तैयो ना हो पाए के सरकारी नौकरी ओकरा, तब बेचारा मरता का नहीं करता। सही बात है, मरता का नहीं करता, जाके प्राइवेट जॉब फिर किया, प्राइवेट स्कूल में पढ़ा रहा था लेकिन के बाद कोचिंग भी अपना खोला, लेकिन सक्सेस नहीं हुआ भाई। सक्सेस होथिन कैसे हो? कहाँ से होथिन भाई? लॉकडाउन तू कर देने बिना नोटिस के, बिना कुछ सोचले समझ ले तो? कि कौन परिवार कैसे रहता है, तो सही है भाई ना? ना भाई, एकदम गलत है। और तू कम है कि घर में बैठो, घर में बैठो, अरे कौची घर में बैठो, हवा पानी खाली लेकर के बैठे घर में। बता हूँ। अब भाई बताइए, मकान मालिक जेकर किराया है भाई, वो छोड़ दे भाई पैसा? कैसे छोड़ देते भाई? वो तो भाई अपने भूखायल रहे एक नंबर के। मकान मालिक के मत बोल भाई, मत बोल, वो कुछो हो तोरा से पैसा लेबे ओकरा टाइम पे चाहो भाई, टाइम पे पैसा चाहो। एकदम घर पे चल तो का तो ओकरो कहाँ से देती हो? हाँ वही ना, ओकरो कौन देते? कौन कौन देते? हाँ वो बात सही है, हैं? लेकिन भाई कौन देती का, कम से कम आधा महीना का छोड़, 1 महीना का छोड़। ये भी बात सही है हो। जैसे कि 1 महीना मान ले, देखिए कहा जा रहा है भाई कि 2 पैसा हमारे पास रहता ना, हमने दोनों मिल बांट के खा ले में। हाँ, कम से कम भूखे तो ना ना मरे भाई। ना भाई। लेकिन भाई देखिए पहले के कहा ले टीचर के सम्मान है एगो, टीचर लोग प्रतिष्ठा में जिया हलथिन, है ना। तो अब जमाना ऐसा आ गलो, समय ऐसा आ गलो कि टीचर केकरा से पैसा मांगते बताइए। कहल जाना है कि विद्या के धन बैठल खाए, आए कहल जाना है। अब बताइए गुरु पहले गुरु दक्षिणा मांगा हले तो पहले मिला हले, लेकिन अब के ज़माना में अगर गुरु मांगते ना तो कहाँ से मिलते, गरियाती सब ओकरा। आ गुरु के मांगे में अच्छा लगती भाई बताइए ना। ना जितना छात्र ओकरा खुद सोचना चाहिए कि हमारे गुरु जी कौन स्थिति परिस्थिति में होथिन, सरकार के सोचना चाहिए कि कितना टीचर ऐसा ही भूखमरी से मर रहा होगा। सबसे पहले तो सरकार के सोचना चाहिए। हाँ वही ना सरकार, लेकिन सोचतू तब ना। लेकिन सरकार सुतल हते, सब सुतल है भाई। जकरा हेल्थ मिनिस्टर के एच नहीं पता ओकरा हेल्थ मिनिस्टर बना के रख लो भाई। ऑक्सीजन के O2 के पूछमा ही ना कि फार्मूला का हो, ओकर नहीं पता हो तो भाई। जकरा एजुकेशन मिनिस्टर बनलती ना ओकरा ई नहीं पता हो भाई, एजुकेशन मिनिस्टर के कौन सी सिलेबस हो भाई 10th 12th के, कुछ नहीं पता हो सबके, लेकिन बना के धर ले हो भाई। ऐसे ही चलाओ भाई देश, ऐसे ही चलाओ। मिडिल क्लास फैमिली ना पैदा लेवा हो, खा हो, हगा हो, ओकर बाद ब्याह हुआ कर लो, ओकर बाद उतना ही मिडिले क्लास तक रख लो, ओकर बाद फिर ऊपर है ओकर इतना जिंदगी हो भाई। कहावत सुन लेना है कि हाथ पसारे अइला रामा, गोड़ पसारे जइबा ए राम, अरे छोड़ के एक दिन दुनिया के झमेला, अकेला जइबा ए राम। एक दिन सरकारो जेती भाई, सबके समय आ भाई। देख ले ना कैसन कैसन आदमी जे जे खराब काम कर लो ना भाई, कोरोना में सब तड़प तड़प के मर लो भाई। रोज न्यूज में तू देखा होते भाई, कोई ऑक्सीजन हम के बहुत धांधली देखते करते। ही हो भाई। हाँ, कोई ऑक्सीजन के सिलेंडर धांधली। में आजकल ऑक्सीजन में पानी मिल रहे भाई। वही ना, सब सब जैसन जस करनी तस भोग विदाता, अब मरत जात तब क्यों पछताता। सब तड़प तड़प के मरतो भाई। गरुड़ पुराण में सब के दम अलगे अलगे दम भाई बयान कर लो भाई। खैर हटाओ, चल हमने घिरने न चाहो ना, नचावे दे भाई। लेकिन सरकार के भाई किराए के प्रति सोचना चाहिए भाई। दम सोचे के चाहिए हो। स्कूल के लइकन के भी भाई छोड़वा देना चाहिए फीस उस जब इन मतलब के ले रहा नहीं कैसे वही बतिया है, सरकार जरा सा ध्यान दे देथिन त ना। भाई। अब नचते ना हो लगा, हवा खत्म हो गलो। छोड़ दे भाई, चल घरे चल।